बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्रोग्राम इश्क मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मां जो मेज़बान अब्दुल मोमिन मेमण। इश्क मुस्तफ़ा जा एतिरा हमगीर पहलू आहिनि जिन ते सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तशरीफ़ आवरीअ खां वठी अॼोके ॾींहं ताईं ऐं रहंदी दुनिया ताईं हर शाइर पंहिंजी शाइरीअ में इज़हार कंदो रहंदो, हर कलमकार पंहिंजे हर सिट में इश्क खे ओतींदो रहंदो, हर मुफ़क्किर पंहिंजे फ़िक्र खे इश्क मुस्तफ़ा सां जिला बख़्शींदो रहंदो ऐं हर दाहो पंहिंजी दाहप खे वधीक फ़आल बनाइण जे लाइ सीरत तय्यबा मां अनमोल नुक़्ता हासिल कंदो रहंदो। इहे ई मौज़ूआत आहिनि जिन ते असांजी ॿियूं ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं आहिनि। असां सां गॾु असांजी हिन महफ़िल में सिंध जी आशिक़ मुस्तफ़ा हस्ती हज़रत साईं मोहम्मद हसन अब्बासी शाहपुर चाकर वारा अलैहि रहम बानी हुया दरगाह आलिया कादरिया हसनिया शाहपुर चाकर जा। संदन फ़र्ज़ंद हज़रत मौलाना अब्दुल जब्बार अब्बासी साहब हींअर सजाद नशीन आहिनि दरगाह आलिया कादरिया हसनिया शाहपुर चाकर जा। उन्हनि जा नीगर बिरादरम मौलाना शुएब हसन अब्बासी साहब असां सां इश्क मुस्तफ़ा जी महफ़िल में मौजूदु आहिनि। साईं असां तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में भली कर चऊं था। इश्क मुस्तफ़ा मूं जीअं इंट्रो में ॻाल्हि कई त हिकु अहिड़ो हमगीर मौज़ू आहे जंहिं ते हींअर ताईं ख़ाम फ़रसाई रही आहे ऐं ता क़यामत रहंदी। तव्हां इश्क मुस्तफ़ा जे मौज़ूआत में इश्क मुस्तफ़ा जे वाक़ियात खे अज़वाज मुतहरात जे किरदार खे ऐं सहाबा किराम जे किरदार खे कीअं था ॾिसो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुहम्मदुर रसूलुल्लाहि वल्लज़ीना मअहू अशिद्दाउ अलल कुफ़्फ़ारि रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्कअन सुज्जदन यब्तगून फ़ज़लन मिनल्लाहि व रिज़वाना वक़ाल नबी सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन्नासि अजमईन औ कमा क़ाल अलैहि सलातु वस्सलाम। सभ खां पहिरीं त मां तव्हांजो मशकूर आहियां सिंध टीवी जो पूरी टीम जो एॾे वॾे उनवान इश्क मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते मूंखे लबकुशाई करण जे लाइ अवां हिते मदऊ कयो आहे। इश्क मुस्तफ़ा हिकु अहिड़ो उनवान आहे जो अल्लाह तबारक व तआला जी ज़ात गिरामी खां वठी करे अचण वारे हर इंसान ताईं को बि उनखे ख़तमु नथो करे सघे, उनखे मुकमल नथो करे सघे। ऐं इश्क मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर मुसलमान त न पर हर इंसान जे बि दिलि जे अंदरि मौजूदु आहे। बल्कि ईअं चइजे त 18,000 मख़लूक़ात जंहिंमें जमादात जिन्नात इंस सभिनी जे अंदरि इश्क मुस्तफ़ा मौजूदु आहे। हिकिड़ो नुक़्तो आहे जेको मां अॼु तव्हांजे ऐं नाज़रीन जे साम्हूं पेश कयां त हर इंसान जी जेका तारीफ़ आहे उहा विलादत खां वठी विसाल ताईं थींदी आहे। कंहिं बि इंसान खे जेकॾहिं यादि कयो वेंदो त उन जी पैदाइश जे ॾींहं खां वठी विसाल ताईं वफ़ात ताईं यादि कयो वेंदो, उन खां अॻु में तज़किरो न हूंदो। जीअं मिसाल वठिजे त मुंहिंजो ऐं तव्हांजो तज़किरो जेकॾहिं दुनिया में थियो त असांजे वालिदैन वटि थियो, असांजे अचण खां बाद में थियो, असांजे अचण वारे ॾींहं खां थियो। त अॼु पुटु ॼायो हेतिरनि सालनि जो थियो, या को माण्हू फ़ौत थी वञे त उन ते सवाने हयात लिखिबी आहे। जीअं काफ़ी सिंध जे पंहिंजे आशिक़ रसूलनि बुज़ुर्गनि ते लिखियलु आहिनि सवाने हयात। साईं अमरोटी ताज महमूद शाह अमरोटी रहमतुल्लाह अलैह ते, साईं हमादुल्लाह हालेजवी रहमतुल्लाह अलैह ते, शहीद डॉक्टर ख़ालिद महमूद सुमरो नव्वरल्लाहु मरक़दहू रहमतुल्लाह अलैह, उन्हनि ते सवाने हयात लिखियलु आहिनि। त अहिड़े ई क़िस्म सां सवाने हयात जॾहिं लिखिबी आहे त पैदाइश जे ॾिहाड़े खां विसाल ताईं लिखिबी आहे। लेकिन इश्क मुस्तफ़ा शान मुस्तफ़ा उहा अज़ीम हस्ती आहे जेका पैदाइश खां त अॻु में पर 100 साल अॻु में 200 साल अॻु में न,
बल्कि तख़लीक़ काइनात जे टाइम ते बि उन खां अॻु में बि आलम अरवाह में बि इश्क़ मुस्तफ़ा ऐं शान मुस्तफ़ा अल्लाह तबारक व ताला अंबिया जो हिकिड़ो जलसो कराए मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान अक़दस बि बयानु कई ऐं इश्क़ मुस्तफ़ा बि बयानु कयो ऐं दुनिया मां पर्दो मटाइण खां बाद में क़यामत ताईं बल्कि क़यामत खां बाद में बि इहा वाहिद मुहम्मद मुस्तफ़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हस्ती आहे जंहिंजो तज़किरो जारी ऐं सारी आहे ऐं क़यामत ताईं जारी ऐं सारी रहंदो। शानदार नुक़्तो आहे इहो ऐं हिन में को बि शक न आहे त हज़रत आदम अलैहिस्सलाम जी तौबा क़बूल थिए थी तॾहिं जॾहिं उहे दुरूद शरीफ़ जो नज़रानो पेश कनि था। दुरूद शरीफ़ ते अची वियो त हिकु अहिड़ो ख़िराज तहसीन आहे जेको रूए ज़मीन ते हर निमाज़ में केतिरा ई दफ़ा आका जे हुज़ूर में पेश कयो अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद। त हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे मथां असां अल्लाह साईं खां रहमत जी तलब करे उन्हनि खे रहमत त उन्हनि जे मथां आहे ई आहे, पर अल्लाह साईं असांखे इहो नुक़्तो सेखारियो आहे त तव्हां जॾहिं मूंखां मुंहिंजे महबूब जे लाइ रहमत जी तलब कंदो त उहा दरअसुल रहमत हुननि ते त आहे ई आहे, उन जी पालूट तव्हां ॾे बि मुंतक़िल थींदी। आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी नबूअत जो अरसो बेअज़ली आहे, अबदी आहे ऐं 40 सालनि जे उमिरि में जॾहिं पाण ऐलान नबूअत था फ़रमाइनि ऐं फ़रमाइनि था लक़द लबिस्तु फ़ीकुम उमरा, त मां तव्हां में हिकु पूरो अरसो गुज़ारियो आहे। 40 साल ज़िंदगीअ जो मेच्योरिटीअ जो अरसो आहे। आका जन त ॼमंदे जाम हुया, मेच्योरिटीअ जी उन्हनि खे ज़रूरत मेच्योर थियण जी न हुई, ॼमंदे ई हुया। त लक़द लबिस्तु फ़ीकुम उमरा इन मां क़बिल अज़ नबूअत यानी ऐलान नबूअत खां अॻु जी ज़िंदगीअ ॾांहुं इशारो आहे। उन ते रोशनी विझणु घुरिजे, हालात कहिड़ा हुया, समाज कीअं हुयो, दुनिया छा सोचींदी हुई। इन ते मूंखे सईदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जो वाक़ियो यादि अचे पियो त जॾहिं अम्मा ख़दीजतुल कुबरा रज़ी अल्लाह ताला अन्हा इन जेको तव्हां ॻाल्हि कई नबूवत खां अॻु में जो दौरु, इन में अम्मा साइण जो वॾो किरदारु हो पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां इन ॾुखे वक़्त में साथ ॾियण जो। हिकिड़ो वाक़ियो यादि अचे पियो त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ग़ारे हिरा मां उथी आया वापसि, चूंकि ग़ारे हिरा में वेहंदा हुआ नबूवत मिलण खां अॻु में, वापसि घरु आया ऐं अची करे वेठा त हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु कपिड़े जो मके पाक जो वॾो ताजिर हो। हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु कपिड़ो वठी करे तिजारत लाइ वेठो त हिकिड़ो शख़्स भॼंदो आयो, अची करे चई त तव्हांखे ख़बर आहे त मुहम्मद बिन अब्दुल्ला उन अॼु ऐलान कयो आहे त मां मुहम्मदुर रसूलुल्लाह थी वियो आहियां। त सभु हैरान थी विया त मुहम्मद बिन अब्दुल्ला इहो अल्लाह जो रसूल कीअं थो थी सघे। सईदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जो इश्क़ जोश विधो ऐं उथिया, कपिड़ो उछलायूं, कैंची उछलायूं, मुख़्तलिफ़ रिवायतूं आहिनि। आया अची सिधो आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरवाज़े ते, दरवाज़ो खड़कायूं त अंदरां अम्मा ख़दीजतुल कुबरा बि मौजूदु हुई, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि मौजूदु हुया। त अम्मा फ़रमायो त साईं दरवाज़े ते न वञो, हालात ठीकु न आहिनि, मुस्बत न आहिनि, मतां को दुश्मन हुजे। पोइ बुज़ुर्ग लिखियो आहे त सईदना अबू बकर सिद्दीक़ दरवाज़े ते हा, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो मुंहिंजी दिलि थी चवे त इहो दस्तक ॾियण वारो दुश्मन न आहे बल्कि दोस्त अबू बकर सिद्दीक़ आहे। दरवाज़ो खोलियूं, पोइ अखिड़ियूं अबू बकर सिद्दीक़ जूं हूं, चहिरो पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो। तव्हां जेका सुवाल कयो त नबूवत खां पहिरीं जो दौरु कीअं हो, नबूवत खां पहिरीं जो दौरु इहो हो त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अमानतदार सॾिया वेंदा हुआ मके पाक जे अंदरि, ऐं ईमानदार, अमानतदार, नेक इंसान, ऐं काफ़िरनि जे अंदरि बि, काफ़िरनि जे सरदारनि जे अंदरि बि पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हिकिड़ो किरदारु जेको हो उहो तमामु मुस्बत हुयो। जॾहिं ऐलान नबूवत थियो त पोइ ज़ाहिर आहे इम्तिहान बि शुरू थी विया। इम्तिहान जी तव्हां ॻाल्हि कई, क़ुरान पाक में आहे लनब्लुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ़ि वल जूअ व नक़्सिन मिनल अमवाल वल अनफुस वस्समरात व बश्शिरिस साबिरीन। त असां तव्हांखे
आज़माईंदासीं ज़रूरु ज़रूरु। लाम ताक़ीद जो बि आहे, वरी नून मुअक्कद बि आहे, यानी हिकिड़ो ट्रिपल ताक़ीद आहे। बिल्कुलु। त आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो शैब अबी तालिब वारो जेको मरहलो आहे, हिनखे वाक़ियो त न चइजे, वाक़िए खां हिकिड़ी बालातर शइ आहे। इलाही ॾुखियो इम्तिहान हुयो, जंहिंमें सोशल बाइकाट कयो थो वञे, पैसा अघ सां अनाज नथा ॾियनि, अटो नथो मिले, ऐं ज़रूरत जूं ॿियूं शयूं बि उन्हनि खे अघ सां बि नथा ॾियनि। इन वाक़े जे मुतालिक़ तव्हां छा फ़रमाईंदा? तमामु बहितरीनु। असल ॾिसो त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जॾहिं हक़ जो कलमो बुलंद कयो आहे, इन मां इहो थो साबित थिए त जॾहिं बि माण्हू हक़ जो कलमो बुलंद कंदो त तकलीफ़ूं बि ईंदियूं, इम्तिहान बि ईंदा, आज़माइश बि ईंदी, पर उन्हनि खे उबूर करिणो आहे। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इहो ई सबक़ु ॾिनो, पर उन जे बावजूद बि अख़लाक़ खे हथ मां नाहे वञणु ॾियणो। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जा बेशुमार वाक़ियात आहिनि शैब अबी तालिब वांगुरु, त उन्हनि खे तकलीफ़ूं बि ॾिनियूं वियूं, लेकिन उहे ई माण्हू जॾहिं साम्हूं आया, उहे ई माण्हू जॾहिं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वेझो आया, त उन्हनि ई माण्हुनि खे पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन माफ़ियूं ॾिनियूं, दिलि सां उन्हनि खे माफ़ कयो। ऐं इहो यकीनन शान अक़दस हो, शान मुस्तफ़ा चइजे, इश्क मुस्तफ़ा चइजे, त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अख़लाक़ एॾो व इन्नक लअला ख़ुलुक़िन अज़ीम, अल्लाह तबारक व तआला पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अख़लाक़ एॾो बुलंद कयो। मां शुरू में हिकिड़ी आयत पढ़ी, मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीन मअहू अशिद्दाउ अलल कुफ़ारि रुहमाउ बैनहुम। इन जे अंदरि, पूरी आयत जे अंदरि तमामु वॾो हिकिड़ो दीन जो मजमूओ जमा थियल आहे। त अल्लाह जो रसूल मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वल्लज़ीन मअहू, उन सां गॾु जेके बि हुया, उन्हनि जो बि शान ईअं ई बुलंद आहे जीअं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां को लाॻापियलु हुजे ऐं उन्हनि जो शान बि बुलंद हुजे। हिकिड़ो माण्हू आहे, को पंहिंजे दुनिया जे अंदरि मक़ाम रखे थो, मर्तबो रखे थो, त उन सां लाॻापियल जेका शइ हूंदी, असां ऐं तव्हां उनखे बि सुठो सम्झंदा आहियूं त हीअ फ़लाणे साईं जी दस्तार मुबारक आहे, या हे फ़लाणे साईं जी वास्केटी आहे, या को बि मिसाल, या तस्बीह जो तबरुकात जंहिंखे चइजे, हे जेका तस्बीह आहे हे साईं फ़लाणे बुज़ुर्ग जी आहे, उन जो मक़ाम बुलंद आहे। त अहिड़े तरीक़े सां वल्लज़ीन मअहू, जेके उन्हनि सां गॾु हुया, शान मुस्तफ़ा इहो आहे त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मक़ाम, मर्तबो, बुलंदी, सदाकत, अदालत, शुजाअत एतिरी बुलंद हुई जो उन जो हिसो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते कलमे पढ़ण वारे खे मिलंदो पिए वियो। जॾहिं सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु, मां शुरू में ॻाल्हि कई त दुनिया ठहण खां अॻु में आमिना जे लाल, अब्दुल्ला जे दुर्रे यतीम, हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तज़किरो हुयो। दुनिया ठहण खां अॻु में अल्लाह तबारक व तआला अंबिया जी मजलिस में तज़किरो कयो। अहिड़े ई तरीक़े सां सैयदना अबा बकर सिद्दीक़, सैयदना उमर फ़ारूक, सैयदना उस्मान अली जो तज़किरो बि उन्हनि सां गॾोगॾु हो। उनजो हिकिड़ो वाक़ियो मूंखे यादि अचे पियो। शाह अब्दुल अज़ीज़ मुहद्दिस दहलवी रहमतुल्लाह अलैह, उन्हनि इहो वाक़ियो बयानु कयो आहे, लिखियो आहे त सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु हिकिड़ो बुज़ुर्ग मके पाक में रहंदो हो, वॾी उमिरि जो शख़्स हो, मुअम्मर शख़्स हो। उन्हनि वटि विया त मां कुझु फैज़ वठी अचां, दुआ वठी अचां, अञा कलमो न थियो हो। आया, अची करे चयूं त मां तव्हां वटि दिलि खे सुकून ऐं राहत ॾियण लाइ आयो आहियां। त उहो शख़्स पुछे थो सैयदना अबू बकर सिद्दीक़ खां त तुंहिंजो नालो छा आहे? चई त मुंहिंजो नालो अब्दुल्ला। पीउ जो नालो छा अथई? अबू कुहाफ़ा। अच्छा, तुंहिंजे पेट ते दुन खां थोरो मथे तिर जो निशान आहे? चई बिल्कुलु आहे। हज़रत अबू बकर सिद्दीक़ खे उहो बुज़ुर्ग उथी बीही, चई पोइ मूंसां सीने सां लॻी वञ, मूंसां भाकुर पा। हज़रत अबा बकर सिद्दीक़ चवे थो त मां तव्हां सां फैज़ वठणु ऐं मुलाक़ात करणु, रूह खे राहत ॾियणु आयो हुउमि, तव्हां मूंखे था एतिरो एतिराम ॾियो? वजह? चई त मां इंजील, तौरेत सभु पढ़िया आहिनि, उन्हनि जे अंदरि इमामुल अंबिया हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो
आख़िरी रसूल नबी जो तज़किरो आहे, उन सां गॾु तुंहिंजो तज़किरो बि लिखियलु आहे त आख़िरी नबी जॾहिं ईंदो त उन सां गॾु उन जो ख़लीफ़ो अबू कुहाफ़ा जो पुटु अब्दुल्ला हूंदो, जंहिंजो नालो अबू बकर सिद्दीक़ हूंदो ऐं उहो वॾे मक़ाम ऐं मर्तबे वारो हूंदो। तव्हां ॾिसो त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां रुगो सहाबा किराम जे लाॻापण सां अलाह उन्हनि जो शान बुलंद करे छॾियो। तॾहिं कंहिं चवण वारे चयो सहाबा किराम जे तमामु इज़्ज़त व अज़मत खे मद्देनज़र रखंदे, सहाबा तो सहाबा थे कि जिनकी हर शब ईद होती थी, सहाबा तो सहाबा थे कि जिनकी हर शब ईद होती थी, खुदा का फजल शामिल था नबी की दीद होती थी। सुभान अल्लाह। गुफ्तगू जो सिलसिलो जारी रहंदो। नाज़रीन वठूं था हिकिड़ी नंढड़ी साई। भलीकार नाज़रीन, इश्क़ मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी महफ़िल जारी आहे। ख़ानकाए आलिया कादरिया हसनिया शाहपुर चाकर जा चश्मो चिराग मौलाना शुएब हसन अब्बासी साहब असां सां मौजूदु आहिनि। शुएब साईं, वरफ़अना लक ज़िक्रक सूरे इंशिराह जी आयत आहे, अलम नशरह लक सदरक ववज़अना अन्क विज़रक। वरफ़अना लक ज़िक्रक त ता क़यामत हलणो ई रहंदो आहे, पर हिननि ॿिनि वाक़िअनि जो इंशिराह सदर ऐं वज़ए ज़िक्र ववज़अना अन्क विज़रक, त उहो कहिड़ो बोझ हुयो जेको आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे अनकज़ ज़हरक इलाही ॻोरो पियो लॻे, जहिड़ो कर पुठीअ ते तमामु वॾो भार हुयो। शरह सदर बि थिए थो ऐं बोझ बि हटायो थो वञे। इन जो पस मंज़र कीअं बयानु कंदो तव्हां? हा, ॾिसो त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां ईअं चइजे त ऐलानी नुबूवत खां पहिरीं या वही नुबूवत खां पहिरीं अंदाज़ ॿियो हो ऐं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां वज़न न हो, पर वही जॾहिं आई त उन खां पोइ पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अंदाज़ बयां ऐं अंदाज़ गुफ़्तगू बि तब्दील थियो, जेको थियणो हो, जेको फितरी अमल आहे त इंसान जे मथां जॾहिं का तकलीफ़ अचे या वज़न अचे थो त पोइ उनखे फेस करिणो बि पए थो। ख़ैर पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उनखे बहितरीन अंदाज़ में हलायो ऐं हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे बारे में हीअ जेका तव्हां आयत पढ़ी अलम नशरह लक सदरक, इन ते हिकिड़े हिकिड़े बुज़ुर्ग खां सवाल कयो त अलम नशरह लक सदरक पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सीने जो तज़किरो आहे, असां ॿिया तज़किरा जेकॾहिं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा करणु चाहियूं, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे मुबारक जो तज़किरो करणु चाहियूं त कीअं थींदो? इहो साॻियो सवाल जेको अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा खां सहाबा किराम पुछा कयो त आकाए नामदार हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा हामिद मुर्तज़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो असां जेकॾहिं को सवाल करणु चाहियूं, उन जो शान बयानु करणु चाहियूं त कीअं? अम्मा आयशा फरमायो त सॼो क़ुरान भरियो पियो आहे, कान खुलुकुल क़ुरान, मुंहिंजे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान में सॼो क़ुरान अल्लाह तबारक व तआला पैदा फरमायो आहे। अहिड़े ई तरीक़े सां अलम नशरह लक सदरक, अल्लाह उन्हनि जे सीने खे खोलियो, वज़न लाथो। ऐं जॾहिं असां हथनि मुबारकनि जो तज़किरो पुछूं त वमा रमई त इज़ रमई त वला किन्नल्लाह रमा, जॾहिं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ुल्फ़नि जो तज़किरो अचे, आशिक़ रसूल परेशान थी वञे, तड़पी वञे त मूंखे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इश्क़ वारनि जो ज़ुल्फ़ुनि जो किथां मिलंदो? वल्लैली इज़ा सजा, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे मुबारक जो तज़किरो किथां मिलंदो? वज़ुहा। क़ुरान तमामु हर पहलू ते पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॻाल्हायो आहे। ऐं उनखां बाद में जेकॾहिं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पाड़े सिरनि जो सहाबा किराम जो उलाइक हुमुल मुफ़्लिहून उलाइक हुमुल मुत्तक़ून, अहिड़े ई तरीक़े सां कद नरा तक़ल्लुबक वजहक फ़िस्समाए फलनुवल्लियन्नक क़िबलतन तर्ज़ाहा, इहा बि हिकिड़ी ख़ासि अदा आहे काबतुल्लाह सां इश्क़ जी। बेशक। सो अहिड़े ई तरीक़े सां इश्क़ मुस्तफ़ा ते तमामु शाइरनि पंहिंजूं शाइरियूं लिखियूं, तमामु आशिक़ान मुस्तफ़ा पंहिंजे पंहिंजे अंदाज़ में जेतिरो हुननि खां पुॼी सघियो
हुननि कयो। हिकिड़े तमामु बहितरीनु शाइर असांजे पाकिस्तान जी ॿोली आहे, उन इश्क मुस्तफ़ा खे ॾाढो सुठे अंदाज़ में मोती जे दाणनि वांगुरु पिरोयो आहे ऐं उन इहो चयो आहे त फलक ख़ूबसूरत सजाया न हूंदा, यानी हे आसमान पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे करे सजायो वियो। लौला कलम मां ख़लक़तुल अफ़लाक, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेको दुनिया जे अंदरि मोकिलियो वियो, उहो आसमान ज़मीन सजाया विया त आमिना जे लाल जे सदके सजाया विया। चवे थो फलक ख़ूबसूरत सजाया न हूंदा, किसी शइ दवी इत्तिसाया न हूंदा, न अर्शो कुर्सी न चंद तारे, शबो रोज़ दे ए न हूंदे नज़ारे, न जिन्नो बशरते न कोई परिंदा, हयाती ममाती न मोया न जिंदा, न याकूब यूनुस न यूसुफ ज़ुलेखा, न तख्तां दे ताजां दे सुल्तान होंदे, न महल्लां दे वाली न दरबान होंदे, न मिलदी किसे नूं कदे ज़िंदगानी, हवाएं न होंदी न होंदा ए पानी, न मीलाद होंदे न ए नात खानी, किसी शइ दवी इत्तिसाया न होंदा, जे रब ने मोहम्मद बणाया न होंदा। सुभान अल्लाह। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में शाइर तड़पी करे चवे थो त किसी शइ दवी हिते कंहिं बि शइ जो सायो न हुजे हा जेकॾहिं अल्लाह तबारक व ताला पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे पैदा न फ़रमाइनि हा। अहिड़े ई तरीक़े सां असांजा ॾाढा साईं हज़रत अक़दस साईं मोहम्मद हसन अब्बासी रहमतुल्लाह अलैह हिकु तमामु वॾा आशिक़ रसूल हुया ऐं उन्हनि जी असांखे दुआऊं बि आहिनि ऐं उन्हनि जी तरबियत थियल आहे। साईं जन जो जेको ज़ाहिर ॻाल्हि आहे, पाण अलाह जा वली हुया, मन आदाली वलीयन फ़क़त आज़म तो बिल हर्ब, विलायत जो इहो शान आहे त अलाह साईं थो फरमाए त जंहिं शख़्स मुंहिंजे दोस्त सां, मुंहिंजे वलीअ सां वेर रखियो, मां उन सां ऐलान जंग करे छॾियो। हज़रत साईं अहमदुल्लाह जा बि ख़लीफ़े मुजाज़ हुया, हज़रत लाहौरी जा बि ख़लीफ़े मुजाज़ हुया, त तव्हांखे उन्हनि जूं सोबतूं नसीब थियूं? अल्हम्दुलिल्लाह। उन्हनि जो अंदाज़े तरबियत कीअं हूंदो? हा, तमामु बहितरीनु। जॾहिं बि हू तरबियत कंदा हुआ पंहिंजे मोतक़िदीन जी, पंहिंजे महिमाननि जी, पंहिंजे मुरीदीन जी, सभिनी खां पहिरीं तरबियत इन ॻाल्हि जी सॼी सिंध त छा पर कि सॼो पाकिस्तान गवाह आहे, सभिनी खां पहिरीं तरबियत सलाम जी कंदा। जेकॾहिं को माण्हू, इहे वाक़ियात बेशुमार असांजे नज़रुनि मां बि गुज़रिया ऐं शायदि नाज़रीन मां कुझु अहिड़ा माण्हू सिंध जे अंदरि मौजूदु आहिनि जेके फैज़ याफ़्ता आहिनि, पर हिननि इहो जेको मां वाक़ियो सलाम जी तरबियत जो ॿुधायां पियो, शायदि उन्हनि सां बि गुज़रियो हुजे ऐं उहे इन मुंहिंजी ॻाल्हि जी ज़रूरु तस्दीक़ कंदा। जॾहिं बि ॾाढो साईं रहमतुल्लाह अलैह हज़रत साईं मोहम्मद हसन अब्बासी नव्वर अल्लाहु मरक़दहू कंहिं माण्हू जी तरबियत कंदा हुआ त सलाम खां शुरू कंदा हुआ त अस्सलामु अलैकुम पुट कीअं चइबो। मूंखे यादि आहे त दरगाह शाहपुर चाकर ते असां वेठा हुआसीं, 2009 जो साल आहे घणो करे। उन में हिकिड़ो शख़्स आयो, अची करे हुन सलाम कयो, मां पाण ॿुधो, लेकिन हुन आस्ते सलाम कयो। साईं जन जी उमिरि वॾी हुई, साईं जन ॿुधी न सघिया। साईं जन हुनखे मोहबत मंझां कन मां वरितो, कन मां वठी चई तो सलाम न कयो आहे, मुसलमान वेठा आहियूं, इंसान वेठा आहियूं, तो सलाम त कर। चइजे मां सलाम कयो। चई वापसि वञ। पोइ हिते वापसि मोकिले प्यार ऐं मोहबत सां, चई हाणे हिते सलाम कर, जेको पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलाम सेखारियो आहे उहो सलाम कर। पोइ हुन चयो साईं अस्सलामु अलैकुम। पाड़े वारनि खां खिली पुछियईं अबा अचे थो ॿुधण में? सभिनी चयो हा साईं अचे थो। पोइ वरी भाकुर पाए हुनखे चुमी ॾेई चई पुट जिथे बि वञो सलाम कयो। वाक़ियो आहे पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दौर जो, त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हुकुम बि आहे त किथे बि वञो त 3 दफ़ा दरवाज़ो खड़कायो या सलाम कयो, त जीअं अॻे माण्हू खे उते। हीउ इश्क मुस्तफ़ा जो अहिड़ो उनवान आहे जंहिंमें शान मुस्तफ़ा, अज़मत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेतिरो बयानु कजे, जंहिं अंदाज़ में बयानु कजे, तक़रीर जो अंदाज़ हुजे, शाइरी जो अंदाज़ हुजे, मुराक़िबे जो अंदाज़ हुजे, वली जो अंदाज़ हुजे, विलायत वारो अंदाज़ हुजे, तमामु घटि आहे शान मुस्तफ़ा खे। हज़रत साईं मोहम्मद हसन रहमतुल्लाह अलैह जन खे जे इश्क़ रसूल जूं जेके अदाऊं आहिनि उहे मुल्का मुल्क उन्हनि जी हाक़ आहे। तव्हां उन्हनि खे कॾहिं कंहिं नात ख़्वान खे ॿुधंदे उन्हनि जी बॉडी लैंग्वेज खे, उन्हनि जे अदाउनि खे महसूसु कयो त उहे इश्क़ मुस्तफ़ा जी ओॾी महिल उन्हनि जे मथां सरशारी ऐं कैफ़ियत कीअं वारिद थींदी? सिंध जा खोड़ शाइर इहो नात ख़्वान आहिनि, उन्हनि में हाजी साहब इमदादुल्ला फिलोपोटो साहब ऐं अब्दुल वाहिद जतोई साहब, इन्हनि बि काफ़ी, जॾहिं साईं जो विसाल थियो
पोइ उन्हनि लिखियो त शाहपुर चाकर में हिकिड़ी शख़्सियत जा नामवर सूंहं पंहिंजे जी मोतबर, अहिड़े हिसाब सां उन्हनि हिकिड़ो सुठो शेर जेको हिन वक़्तु मुंहिंजे ज़हन ते न आहे, उन्हनि बि लिखियो। ऐं उन्हनि इहो बि चयो त शाइरी में चयो आहे त साईं शाहपुर चाकर वारा मोहम्मद हसन अब्बासी रहमतुल्लाह अलैह हिकु वॾा आशिक़ रसूल हुया, आशिक़ सहाबा हुया, अहले बैत जा आशिक़ हुया, क़ुरान जा आशिक़ हुया, मस्जिद ऐं दीन जा आशिक़ हुया, जिन पंहिंजी सॼी ज़िंदगी दीन में गुज़ारी। उन में तकलीफ़ूं बि आयूं, जीअं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दौर जी पाण शुरू में ॻाल्हि कई, MRD जी तहरीक में या तहरीक ख़त्म नबूअत में साईं जेल में बि रहिया। असांजा वालिद साहब हज़रत साईं मौलाना अब्दुल जब्बार अब्बासी साहब दामत बरकातुहुम या चाचा जेके बि असांजा आहिनि, उहे वाक़ियात ॿुधाईंदा आहिनि त उहो दौरु ॾाढो सख़्तु हो, लेकिन इश्क़ मुस्तफ़ा एतिरी भरपूर अंदाज़ में भरियल हो। मां हिन ते हिकिड़ो लतीफ़ो आहे जेको साईं जन जे किताबनि में बि मौजूदु आहे, बतले जलील, मजालिस हसन, तजलियात हसन, इन्हनि किताबनि में उहो लतीफ़ो मौजूदु आहे। हकीम नवाबुद्दीन वॾो हकीम गुज़रियो आहे सिंध जे अंदरि, सिद्दीकी गदेजी वारो, जी हकीम नवाबुद्दीन सिद्दीकी, असांजे पाड़े जो, जी जी माशाल्लाह। उहो असांजे ॾाॾा साईं जो तमामु बहितरीनु दोस्त हो ऐं उहो असां वटि शाहपुर चाकर दरगाह ते रहंदो हो, काफ़ी हफ़्ता रहंदो हो। पोइ ॾाॾा साईं सां वॾी हुनजी कचहरी हलंदी हुई, पोइ मोहबत बि हुई, दोस्ती हुई, भाईचारो हो। त साईं वॾा ॾाॾा साईं मोहम्मद हसन अब्बासी रहमतुल्लाह अलैह जॾहिं सेंट्रल जेल हैदराबाद में 4 महीननि जी जेल काटे वापसि आया त उन देग विराई ख़ुशी में त मुंहिंजो भाउ मोहम्मद हसन अब्बासी हकीम नवाबुद्दीन साहब सिद्दीकी देग विराई ख़ुशीअ में, बिरयानी जी देग लाहे ओड़े पाड़े खे दावत ॾेई त मुंहिंजो भाउ मोहम्मद हसन अब्बासी जेल मां आयो आहे, हाणे उमेदु आहे त 4 महीना जेल में रही आयो आहे, हाणे सख़्तु तक़रीर न कंदो या ख़त्म नबूअत जे हवाले सां या सिंध जे हवाले सां का अहिड़ी सख़्तु तक़रीर न कंदो, मूंखे ख़ुशी आहे। अरबा जे ॾियारे ते हुन देग विराई, ख़मीस जो ॾींहुं छॾे जुमे ते साईं जन जो वाइज़ बयानु हो दरगाह वारी मस्जिद में, साईं बयानु शुरू उन अंदाज़ में कयो जंहिं अंदाज़ में जेल खां अॻु में छॾे विया हुआ, सख़्तु अंदाज़ में दीन जे दुश्मननि जे ख़िलाफ़, ख़त्म नबूअत जे दुश्मननि जे ख़िलाफ़ अशिद्दा वल कुफ़ार ते उन्हनि ॻाल्हायो। त हकीम नवाबुद्दीन साहब सिद्दीकी रहमतुल्लाह अलैह उहो ॿाहिरि मस्जिद में वेही चवनि पिया मुंहिंजी देग वई हली मुंहिंजी देग ज़ाया थी वई, मां हेॾी देग विराई। सो अहिड़े हिसाब सां बुज़ुर्गनि जा अहिड़ा वाक़ियात मिलनि था, छो त हुननि शान मुस्तफ़ा खे ॾिठो। हज़रत साईं जन जी जेका तरबियत जी अदा हुई जी, उहा हिकिड़ो त मोतक़िदीन मुरीदीन जो हल्को हुयो, ॿियो ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हां हुनजो नसबी औलाद आहियो, त उन में तव्हां सां हुननि जी केतिरी मतिलबु अंदाज़ तरबियत कीअं हूंदो, उनसियत उन में केतिरी हूंदी हुई? मां सभिनी पंहिंजे ॾाॾा साईं जे औलाद खे शामिलु कंदुमि, मुंहिंजनि सभिनी सौटनि खे मां शामिलु कंदुसि, पंहिंजनि चाचे जे फर्ज़ंदनि खे, छो त असां हिकु हम उमिरि हुयासीं सभु सौट। सभिनी ते साईं वॾनि जी पंहिंजे पंहिंजे अंदाज़ में शफ़क़त जो हिकिड़ो अंदाज़ हो, कंहिंसां कहिड़े शफ़क़त जो अंदाज़ हो, पुटनि ते बि पोटनि ते बि। साईं पोइ हिकिड़ो लफ़्ज़ चवंदा हुआ जेको मुंहिंजे साम्हूं, मुंहिंजे सौटनि जे साम्हूं पंहिंजे औलाद खे, पुटनि खे चवंदा हुआ त जेकॾहिं को पुटु साईं जे पोटे खे यानी असांजो वालिद या चाचो दड़को ॾींदो हो त पोइ चवंदा हुआ ख़बरदार तोखे ख़बर आहे त औलाद त प्यारी हूंदी आहे पर औलाद जी औलाद वधीक प्यारी आहे, मां तोखे दड़का ॾींदुमि जेकॾहिं तूं मुंहिंजे पोटे खे दड़का ॾींदे। पोइ अहिड़े अंदाज़ में वरी मोहबत में, ऐं जेकॾहिं को रोईंदो हो या जेकॾहिं को अंगल कंदो हो त उनखे मोतक़िदीन मुरीदीन जे हूंदे उन्हनि सभिनी खे छॾे करे ऐं माना प्यारु ॾियणु, इहो ज़ाहिर आहे त रिसालत माब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां हुननि सिखियो त जीअं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ख़ुतबो ॾियनि पिया ऐं हसनैन करीमैन अचनि पिया त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ुतबो छॾे करे विया ऐं उन्हनि ज़ाहिर आहे त इश्क़ मुस्तफ़ा अहिड़ो उनवान ऐं शान मुस्तफ़ा आहे जो उनखे हर को इंसानु पिराए थो। साईं मोहम्मद हसन रहमतुल्लाह अलैह पंहिंजे मुरीदीन जी बि, अॼु मूंखे फ़ोन आयो, अॼु ताज़ो, साईं जन जो ख़लीफ़ो आहे मौलाना अब्दुल गफ़ार साहिबु शिकारपुर में, उन्हनि हिकिड़ी तमामु बहितरीनु ॻाल्हि कई जेके मूंखे तमामु दिलि सां लॻी वणी। उन्हनि इहो ख़ाको पेश कयो शाहपुर चाकर जो,
त मां राति वेठो हुउमि, मूंखे पंहिंजे मुर्शिद साईं मोहम्मद हसन अब्बासी रहमतुल्लाह अलैह जी यादि आई। पोइ मां चयुमि त मां तव्हां सां ॻाल्हायां। साईं त फ़ौत थी विया आहिनि, साईं अब्दुल जब्बार साहिब जिन सां राब्तो न थी सघियो। पोइ हुन मूंखे फ़ोन कई, चई लाहौर साईं मौलाना अहमद अली लाहौरी रहमतुल्लाह अलैह जे लाहौर जो फैज़ जो पाणी लाहौर खां आयो। साईं हमादुल्लाह हालेजवी रहमतुल्लाह अलैह जे इल्म जो फैज़ जो विलायत जो पाणी हालेजी शरीफ़ पनो आकिल खां आयो शाहपुर चाकर ॾे। हज़रत मौलाना साईं अब्दुल अज़ीज़ रते देरे वारा भांडे कुब्बे वारा रहमतुल्लाह अलैह जेके क़ाइद सिंध अल्लामा राशिद महमूद साहब अल्लामा नासिर महमूद सुमरो साहब जा नाना आहिनि, उन्हनि जो फैज़ उन्हनि जी जेका शागिर्दी में ॾाढा साईं रहिया, उहो फैज़ अची ढोरो बणिजी शाहपुर चाकर में हिकिड़ो तलाउ ठहियो जंहिंमां दुनिया फैज़ पिरायो। सिलसिले क़ादरीअ राशिदिया जो फैज़ मिलियो, फसयकफ़ीकहुमुल्लाहु वहुव समीउल अलीम जो फैज़ मिलियो। उन्हनि खे ला इलाहा इल्ला अंत सुबहानक इन्नी कुंतु मिनज़ ज़ालिमीन जो फैज़ मिलियो। या बदियल अजाइब बिल ख़ैर या बदी, हे मैं साईं जन जा वज़ीफ़ा बि तव्हांखे ऐं नाज़रीन खे ॿुधाए रहियो आहियां त इहे उहे वज़ीफ़ा आहिनि, इहो उहो फैज़ आहे साईं जन जो जेको जारी ऐं सारी आहे ऐं माण्हू उन मां फैज़ पिराइनि था। को बि मुश्किल अचे थी, साईं ॿुधाईंदा हुआ त हिकिड़ी तस्बीह आयत करीमा जी दुरूद शरीफ़ अव्वल आख़िर पढ़ी करे उहो तव्हां आयत करीमा जी तस्बीह पढ़ो, अल्लाह खां दुआ घुरो त इनशा अल्लाह हर मसइलो आसान थींदो। सो इहो फैज़ आहे ऐं इहा फसयकफ़ीकहुमुल्लाह जे वज़ीफ़े ते थोरी तफ़सील सां रोशनी विझो ऐं नाज़रीन सां बि इहो यकीनन तव्हांजे तरफ़ां उन्हनि जे लाइ तोहफ़ो हूंदो। जी बिल्कुलु, मूंखे बि ख़ुशी थींदी जो असांजे वॾड़नि जो फैज़ इहो सॼी असांजे अकाबिरीन जो फैज़ ख़ुदा आहे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो फैज़ आहे। यकीनन फसयकफ़ीकहुमुल्लाहु वहुव समीउल अलीम, इहा क़ुरान मजीद जी आयत आहे। इन खे सुबुह शाम हिकिड़ी तस्बीह अव्वल आख़िर दुरूद शरीफ़ पढ़ी करे इहो माण्हू इन नियत सां पढ़े त मुंहिंजे लाइ अल्लाह ई काफ़ी आहे। उन जी माना ते गौर करे, वहुव समीउल अलीम, उहो ई ॿुधंदड़ ऐं ॼाणींदड़ आहे, इल्मु रखंदड़ आहे। साईं जन फरमाईंदा हुआ त इहा तस्बीह सुबुह शाम पढ़े ऐं अव्वल आख़िर दुरूद शरीफ़ पढ़े, अल्लाह खां दुआ घुरे त इनशा अल्लाह हर मसइलो उनजो अल्लाह पाक पंहिंजी मुश्किल हूंदी आसान थी वेंदी। ऐं आयत करीमा जो विर्द बि ला इलाहा फसयकफ़ीकहुमुल्लाह वहुव समीउल अलीम, इजो जल्दी अल्लाह साईं उन्हनि खे जे लाइ काफ़ी थी वेंदो। हू ॾिसे बि अथो, हू ॼाणे बि अथो ऐं असांजा मसइला बि अल्लाह साईं ॾिसे थो, ॼाणे थो ऐं असांजे लाइ बि हू ई काफ़ी आहे, वाफ़ी आहे, शाफ़ी आहे। गुफ़्तगूअ जो सिलसिलो जारी रहंदो, वज़ाइफ़ ते पाण ॻाल्हियूं कंदासीं। वठूं था हिकिड़ी नंढड़ी साही। भलीकार नाज़रीन, फसयकफ़ीकहुमुल्लाह वहुव समीउल अलीम ॾाढी तसल्ली ॾींदड़ आयत आहे। अलैहिस्सलाहु बिकाफ़िन अब्दहू, सिर्फ़ु अल्लाह ई आहे जेको माण्हूअ जे लाइ काफ़ी आहे, वाफ़ी आहे। ॿियनि दरनि ते माण्हू छो धिका खाए। अहिड़े ई तौहीद जो तज़किरो असांजे आशिक़ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत साईं मोहम्मद हसन शाहपुर चाकर वारनि जे तज़कार सां इश्क़ मुस्तफ़ा में जी महफ़िल में असां दिया ॿारियूं पिया त साईं असल ज़ात जेका सरचश्मे इश्क़ आहे उहा आका जन जी आहे, जेका अल्लाह साईं जी में महबूब आहे ऐं अल्लाह साईं सां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो जेको इश्क़ आहे। त तज़कार मुस्तफ़ा जे हवाले सां तव्हांखे ॻाल्हियुनि जा ॾीअड़ा ॿारियो। मुंहिंजी कहिड़ी मजाल जो मां उहो पीर मेहर अली शाह जो ॿुधो हूंदो, किथे मेहर अली किथे तेरी सना, गुस्ताख़ अखियां किथे जा लड़ियां। सो असांजी कहिड़ी मजाल जो असां इश्क़ मुस्तफ़ा खे पूरो करे सघूं, मुकमल करे सघूं। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चेहरे अनवर एतिरो त रोशन हो जो बख़ूबी इंसानियत उन मां वाक़िफ़ु आहे, मुसलमान उन वाक़ियात मां वाक़िफ़ु आहिनि। हिकिड़ो सहाबी आहे, मूंखे वाक़ियो यादि अचे थो त हदीस में आहे, सहाबी अचे थो मस्जिद जी तरफ़, चोॾींहं जो चंड बि चमके पियो, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि आराम फरमाए रहिया हुया। मथां हिकिड़ो सन्हो कपिड़ो जंहिं मंझां चहिरो बि हल्को हल्को नज़र अचे ऐं रोशनी जी शुआ बि नज़र अचे, उहो पियल हो। उहो सहाबी चए थो त मां अची बीठुमि भरिसां ऐं मथे आसमान ॾे चंड खे बि ॾिसां पियो, वरी चेहरे अनवर मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे खे बि ॾिसां पियो, वरी चंड खे बि ॾिसां पियो। त सहाबी चए थो त मां इहो पियो अंदाज़ो लॻायां त चेहरो पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वधीक थो चमके या चंड थो चमके। पोइ आख़िर मुंहिंजे दिलि इहो फ़ैसिलो कयो
त चंड जे मुंहं ते छाई थी सघे थी, पर मुंहिंजे पाक करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चहिरो अञा बि वधीक साफ़ आहे। अहिड़ी तरीक़े सां बरक़ात मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते जॾहिं खंदक खोटी पे वई, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पेट ते पत्थर ॿधल, सहाबाए किराम रिज़वानुल्लाह ताला अलैहिम अजमईन जे पेट ते बि पत्थर ॿधल, उहो वाक़ियो हिकिड़ो आहे त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं ॾेखारियो त मुंहिंजे पेट ते 2 पत्थर ॿधल आहिनि, सहाबा जे पेट ते हिकिड़ो पत्थर हो। कंहिं साहिब बुख जी शिकायत कई। जी हा। इन दौरान हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला थोरो अटे जी खणी आया ऐं गोश्त को मिलियो खणी आया। 1300 कमोपेश सहाबा, 13 या 1400 ॿ रिवायतूं आहिनि, कमोपेश सहाबा हुया। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि खणी आयो, दावत कई, साईं अॼु तव्हां काफ़ी ॾींहंनि खां बुख ते आहियो, अॼु तव्हांजी दावत जाबिर जे घर यानी मुंहिंजे घर जाबिर जे घर आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो घणनि ॼणनि जी? चयूं त साईं 2-4 माण्हू, वधीक कोन्हे, थोरो आहे। ऐं ॾाढो ईमान खे ताज़ो कंदड़ इहो वाक़ियो जॾहिं मां पहिरियों दफ़ो हदीस शरीफ़ पढ़ी त तमामु ख़ुशी बि थी। बेशक पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ठीकु आहे, बिलाल खे सॾु कयूं, सैयदना बिलाल रज़ी अल्लाह ताला। बिलाल जी आका चयो वञी ऐलान कर त अॼु समूरनि सहाबनि जी दावत, समूरनि आका जे यारनि वफ़ादारनि जी दावत जाबिर जे घर में आहे। हज़रत जाबिर जे जॾहिं कन ते इहो आवाज़ु पियो, चई 1300 सहाबी मुंहिंजे घर में, मां त 3 ॼणनि जी आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु दावत कई आहे, अटो बि थोरो आहे, गोश्त बि थोरो आहे, परेशान थियो। रिवायत में अचे थो त हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला जी घरवारी पुछो त छो परेशान आहीं जाबिर? चई मां ही माजरो आहे, मां दावत 2-3 जी करे आयो आहियां रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान करे छॾियो आहे, हाणे समूरा सहाबा मुंहिंजे घर ईंदा। हज़रत जाबिर जी घरवारी फरमाए थी त परेशान छो थो थिए? सॾाइण वारो ॼाणे, खाराइण वारो ॼाणे, तुंहिंजो परेशान थियण जो को मामिलो न आहे। सॾु बि पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहिबनि खे कयो आहे, खाराइण वारो हू आहे, छो त वमा यंतिकु अनिल हवा इन हुव इल्ला वहयुन यूहा। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं न आहिनि ॻाल्हाईंदा जेसीं ताईं अलाह जी तरफ़ां इजाज़त या वही न थिए। पोइ आयो, सभु आया सहाबा किराम हज़रत जाबिर जे घर। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि हज़रत जाबिर आयो, परेशान थी। जाबिर छा ॻाल्हि आहे, परेशानी आहे? फरमाई आका मां तव्हांखे दावत कई, तव्हां सां गॾु 2 ॼणनि खे, हाणे हे समूरा सहाबा अची विया, मुंहिंजे घर त एतिरो खाधो कोन्हे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुल्हे मुबारक तां चादर मुबारक लाहे ॾिनी, चई वञी हे अटे जे मथां रखी छॾ ऐं पंहिंजी घरवारी खे चओ त इहो चादर न लाहिजां, इन चादर में अंदरां अटो कढी मानी पचाईंदी वञिजां ऐं भाॼी जो ढकणो न लाहिजां जेसीं ताईं मां न अचां। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम थोरी देरि खां पोइ हज़रत जाबिर जे घर आया। अची करे ॾिठूं त कपिड़ो अटे जे मथां ॾिनल आहे ऐं भाॼी खे ढकु ॾिनो पियो आहे, जीअं हुकुम फरमायो हुन उअं ई थियो पियो आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लोआब मुबारक कढी करे ढकु लाहे देॻड़ी जे अंदरि विधो ऐं हज़रत जाबिर जी घरवारी खे फरमायो मानी पचाईंदी वञ। हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला नु फरमाए थो 1300 साहबिन मानी खाधी, सेर वारी मानी, बाक़ाइदा भरपूर मानी खाई, पेट भरियऊं, रज के खाधऊं ऐं उन खां बाद में मां जॾहिं कपिड़ो हटाए ॾिठो त अटो ओतिरो जो ओतिरो, भाॼी ओतिरी जी ओतिरी पई। इहो रिसालत माब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा बरक़ात, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन। अहिड़े ई हवाले सां हज़रत अलीउल मुर्तज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु जे जॾहिं लुआब मुबारक हयूं त उन्हनि जी अखि मुबारक ठीकु थी वई। हज़रत सैयदना अबा बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु खे गार सोर जे अंदरि जॾहिं नांग ॾंग थो हणे त उहो बि हिकिड़ो वाक़ियो आहे। तॾहिं इहो ई वाक़ियो ॾिसी करे शाइर जीअं मूं अॻु में अर्ज़ु कयो त सहाबा तो सहाबा थे कि हर शब जिन की ईद होती थी, खुदा का फज़ल शामिल था, नबी की दीद होती थी। मूंखे हज़रत रूमी रहमतुल्लाह अलैह जो शेर थो यादि अचे, गुफ़्त ए अल्लाह बूर घर चेज़ हुल्कू में अब्दुल्ला बूर। पाण क़ादरी सिलसिले जा वहदतुल वजूदी फ़लसफ़े खे मञींदड़ ज़हन था रखूं त वमा रमईत इज़ रमईत वलाकिन अल्लाह रमा। हथु आकाजनि जो आहे ऐं अलाह साईं थो चए त
उछल मुंहुं ॾियारी आहे, ॼण की मुंहिंजो हथु आहे। लहू ऐदिन लाक ऐदीना, लहू आयुननि लाक आयुनिना। हुनखे हथ आहिनि पर असां वांगुरु न आहिनि, हुनखे अखियूं आहिनि पर असां वांगुरु न आहिनि। अज़ली हक़ीक़त जंहिंखे असां अलाह था चऊं। त मौजज़े जे फ़लसफ़े में जॾहिं तख़लीक़ इंसान जी थिए पई थी त ख़लक़ तो बि यदई, आदम खे अलाह साईं पंहिंजे हथनि सां थो जोड़े। त हाणे तख़लीक़ जो उहो ख़ालिका वारो जोहर जॾहिं मख़लूक़ जे इन सिलसिले सां हलंदो आका जन ते पहुतो आहे त तख़लीक़ जो उहो जोहर दरअसल ख़लक़ तो बि यदईअ सां जॾहिं उन जो लम्स थो थिए ऐं उन जो पस मंज़र अचे थो त ऐन मुमकिन आहे त आका जा हथ जेके आहिनि रज़ाक अलाह जा हथ आहिनि जेके उन्हनि में विझनि था त उहा बरकत बराए रास्त थी अचे ऐं वहदत कसरत कुल जो हिकिड़ो मंज़र साम्हूं अची थो वञे। ॾाढो ख़ूबसूरत वाक़ियो आहे ऐं मौजज़ा आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जा बारक आहिनि। पर पाण जेको ली युज़हिरहु अल दीन कुल्ही जो फ़लसफ़ो खणी आया त हाणे असांखे दीन जे इन इस्लाम खे सॼी दुनिया ते ग़ालिब करिणो आहे। इस्लाम बुलाइए त न, असांजी इहा भुलकारी आहे त असां मौलाना आज़ाद चवंदो त तव्हांजा वसवस आहिनि जिन खे तव्हां अफ़कार था सम्झो, तव्हांजा वहम आहिनि जिन खे तव्हां अज़ाइम था सम्झो। तव्हां जेतिरो तेज़ीअ सां डोड़ी ईंदा आहियो ओतिरो तेज़ीअ सां वरी भॼी बि वेंदा आहियो। तव्हां तूफ़ान वांगुरु उथंदा आहियो ऐं वाचूड़े वांगुरु छांइजी वेंदा आहियो ऐं दज़ वांगुरु वरी पइजी रहंदा आहियो। त इहे हिकिड़ियूं कैफ़ियतूं आहिनि असांजे ग़ुलाम क़ौमुनि जूं। त इस्लाम इंसानियत जो हिकिड़ो आफ़ाक़ी पैग़ाम आहे। इन दीन इंद अल्लाहिल इस्लाम, हज़रत आदम खां वठी इस्लाम इहो हुयो सभिनी पैगम्बरनि जो दीन। अल-यौम अकमलतु लकुम दीनकुम सां आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उन ते तकमील जी मोहर हई आहे। त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो उहो फैज़ जेको उलमा जे असलाफ़ जे ऐं काबिरीन जे तवसुत सां शाहपुर चाकर में पहुचे थो ऐं तव्हां उन रूहानी नदीअ मां सैराब थियो था। ज़िक्र अज़कार जो उहो सिलसिलो क़ादरी हवाले सां उन ते थोरी रोशनी विझो। छा तरीक़ेकार अल-यौम अकमलतु लकुम जी तव्हां विच में ॻाल्हि कई त मां हिन ते बि अचां थो, सिलसिले क़ादरिया ते बि अचूं था इंशाअल्लाह, ज़िक्र अज़कार ते बि। अल-यौम अकमलतु लकुम हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां वठी करे हज़रत ईसा अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम ताईं, जॾहिं हज़रत आदम अलैहिस्सलाम खे अल्लाह मोकिलियो त दीन जो थोरो हिसो ॾेई मोकिलियऊं, अहकामात ख़ुदाबंदी थोरे हिसे में ॾेई मोकिलियऊं त तूं हेतिरो हिसो आहे, तोखां बाद ॿियो नबी ईंदो, यूसुफ अलैहिस्सलाम ईंदो, यूसुफ अलैहिस्सलाम खां बाद में यूनुस अलैहिस्सलाम ईंदो, याकूब अलैहिस्सलाम ईंदो, इस्माइल अलैहिस्सलाम ईंदो, इसहाक अलैहिस्सलाम ईंदो। जॾहिं हज़रत ईसा अलैहिस्सलाम आयो आख़िर में उन्हनि खे बि थोरो हिसो ॾेई मोकिलियऊं। पर जॾहिं रसूलुल्लाह जुज़ियात ॾेई मोकिलियऊं, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जॾहिं नंबर आयो त पोइ पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फरमायूं हाणे तोखे थोरो हिसो ॾेई न बल्कि अल-यौम मरहलो चइजे, अल-यौम अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती। दीन मतलब थींदो त माना सिलसिलो जारी आहे, मरहले जी तकमील थी, इख्तिताम थी वियो त सम्झो त नुबुवत जो बि दरवाज़ो बंदि थी वियो। अहिड़े ई तरीक़े सां अल-यौम अकमलतु लकुम जी आयत ॾेई उहो दीन खे मुकमल कयो वियो। सिलसिले क़ादरिया राशिदिया हसनिया जेको शाहपुर चाकर में सिलसिलो हले थो, इहो यकीनन वॾनि बुज़ुर्गनि खां असांजे क़ादरी सिलसिले खां उन सिलसिले जे अंदरि ज़िक्र जो सिलसिलो कीअं आहे? ज़िक्र जूं 4 तस्बीहूं रोज़ानी जेके बुज़ुर्गनि ॿुधायूं, असांजे दारा साईं रहमतुल्लाह अलैह ॿुधायूं, जेको बि बैयत कंदो आहे उनखां बाद में या आम इजाज़त बि आहे मग़रिब खां बाद में या इशा खां बाद में जेकॾहिं उहो आराम सां करे सघे त अव्वल आख़िर दुरूद पाक पढ़ी पोइ पहिरीं तस्बीह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पूरो कलमो पढ़ी पोइ शुरू कंदो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। तस्बीह मुकमल थींदी मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चइबो। पोइ ॿी तस्बीह इल्लल्लाह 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 जी पढ़बी। तस्बीह पूरी थींदी मुहम्मदुर रसूलुल्लाह चइबो। टीं तस्बीह अल्लाहु जल्ल शानुहु अल्लाह अल्लाह, इहा तस्बीह पूरी थींदी जल्ल जलालुहु जल्ल शानुहु। चौथीं ऐं आख़िरी तस्बीह अल्लाहु जल्ल शानुहु, हू जी ज़रब हणबी ऐं इहा 100 दाणनि वारी तस्बीह पूरी कबी। इहे 4 तस्बीहूं ॾसींदा हुआ ऐं उनखां अलावा ॾींहं में 6 तस्बीहूं बि ॿुधाईंदा हुआ।
जेके हू खां पोइ साह बंदि करे अलाह जो विर्द क़ल्ब सां हा उहो तहरुक हाणे कबो आहे। तक़रीबन 11 खां 21 दफ़ा उहो बि कबो। मां सम्झां थो त सिलसिले क़ादरिया जो पाणी तव्हांखे बि सुठो पीतल आहे, असां बि उन नदीअ मां सिराब थियल आहियूं। तमामु बहितरीनु। मूंखे पंहिंजी बैयत जो वाक़ियो यादि आयो आहे, थोरो मां तव्हांखे ॿुधायां त मां तालिब इल्मी दौरु हो, ग़ालिबन दर्जे सालिसा या ख़ामसा जो दौरु हो। मूंखे शौक़ु थियो ॾाढा साईं वटि रश ॾिसी, ऐं हिकिड़ो इंसानी फितरत आहे, छिक थी हिकिड़ी। तालिब इल्मी दौरु बि हो, ऐं मदरसे में जेके तालिब पढ़नि पिया, तॾहिं मां कराची सचल ॻोठ में जामिया रहमानिया में पढ़ंदो हुउसि, त उते जा शागिर्द बि ईंदा हुआ, उते जो उस्ताद मोहतमिम सभु गाॾी भरे हर महीने जेको असां वटि विर्द थींदो हो आयत करीमा जो, उते ईंदा हुआ। पोइ मूंखे शौक़ु पैदा थियो त मां बैयत कयां। पोइ मां बैयत लाइ रश ॾिसी कोन वियुमि। जॾहिं साईं जन ॾाढा साईं रहमतुल्लाह अलैह घर ॾे हुया, मां घरु वियुमि, सलाम कयो, कमरे में वियुमि, त मूंखे चयूं जी कीअं आया आहियो? सुम्हण जो आराम जो टाइम हो। मां चयो मां बैयत करणु आयो आहियां तव्हां सां। पोइ तव्हां पंहिंजी ॿाराणीअ में बचपन हो। पोइ चयूं त न तालिब जी मां बैयत न कंदो आहियां। पहिरीं तालिब खे वापसि कंदा। तालिब जो दर्जो ऊला खां वठी सानिया, सालसा, राबिया, ख़ामसा वेंदे मौक़ूफ़ न लहे ताईं वापसि कंदा। पोइ जॾहिं ॾिसंदा हीअ मौक़ूफ़ लहे या दौर हदीस जे वेझो पहुतो आहे, आख़िरी लास्ट ईयर में आहे, त पोइ बैयत कंदा हुआ। पोइ हिकु दफ़ो उहो मोटायूं, ॿियो दफ़ो वरी मां वियुमि, तक़रीबन 3-4 साल खां पोइ मोटायूं। टियों दफ़ो जॾहिं मां वियुमि त बाबा साईं खे वठी वियुमि, ऐं आख़िरी दर्जनि में हुयुमि, त उमिरि बि वॾी थी चुकी हुई। पोइ बैयत कयूं अल्हम्दुलिल्लाह। ऐं बैयत करण खां बाद में कैफ़ियत इंसानी तब्दील थी वेंदी आहे। अॻु में बि सजदो कंदा हुआसीं, निमाज़ पढ़ंदा हुआसीं, रुकू कंदा हुआसीं, ज़िक्र अज़कार थींदो हो, तिलावत थींदी हुई, लेकिन अल्लाह वारे सां बैयत करण खां कैफ़ तब्दील थी वियो। न पूछन खिरक पोशों का इरादत है तो देखन को यदे बैजा लिए बैठे हैं सोबते साले तुरा साले कुनत सोबते ताले तुरा ताले कुनत। इन हवाले सां अल्हम्दुलिल्लाह इकबाल जो ॿियो बि ज़बरदस्त माना खे शेर आहे त जिला सकती है शम्मे कुश्ता को मौजे नफ़स इनकी इलाही क्या छुपा होता है अहले दिल के सीनों में। साह खणनि त विसामियल मेणबती ॿरी पवे। अलाह साईं अहले दिल जे सीने में कहिड़ी शइ समायल हूंदी आहे? असांजो अला बि ज़िक्र लाइ तत्मइनुल क़ुलूब, यकीनन उहो इत्मीनान क़ल्ब जेको आहे अलाह जे ज़िक्र सां शायदि नाज़रीन खे बि मां इहो थोरो ॿुधाईंदो हलंदुमि त पर ॾाढो असांजो ॾाढा साईं रहमतुल्लाह अलैह साईं मोहम्मद हसन जो वालिद गिरामी अलहाज हाजी मोहम्मद हाशिम रहमतुल्लाह अलैह, उन्हनि खे हज़रत मौलाना साईं ताज महमूद शाह अमरोटी रहमतुल्लाह अलैह जी दुआ थी। इहो सिलसिलो असांजो उतां हलियो, पर ॾाढा असांजे हाजी मोहम्मद हाशिम रहमतुल्लाह अलैह खां साईं ताज महमूद शाह अमरोटी जी मुलाक़ात थी। हिकिड़े ॻोठ में उहो आयल हुया, ऐं असांजा पर ॾाढा साईं हाजी मोहम्मद हज़रत साईं ताज महमूद शाह अमरोटी रहमतुल्लाह अलैह वॾा, उहे हिकिड़े ॻोठ में आयल हुया। को बयानु हुयो, दर्स हुयो, मुलाक़ात हुई, उते आयल हुया। ॿाहिरि निकिता त असांजो ॾाढो साईं बीठो हो, पर ॾाढो हाजी मोहम्मद हाशिम सभिनी सां मिलनि पिया, त हिन सां मिलिया त असांजो ॾाढो हाशिम साहिबु हाजी हाशिम साहिबु रोई ॾिनो, भाकुर पाए रुना। पोइ पुठी ठपे करे मोहबत ॾेई पुछा कयूं त छो थो रोई? चई साईं बसि तव्हांजी मोहबत में रोआं थो, मां बैयत बि करणु चाहियां थो, पंहिंजी औलाद जे लाइ बि दुआ घुराइणु चाहियां थो। जॾहिं औलाद जी ॻाल्हि कई हाजी मोहम्मद हाशिम रहमतुल्लाह अलैह असांजे परॾाॾे, त पोइ साईं ताज महमूद शाह अमरोटी सवाल कयो त पुट घणा अथई? चई साईं हेतिरा पुट। नाला कहिड़ा आहिनि? चई साईं मीर मोहम्मद हिकिड़े पुट जो नालो आहे, अब्दुल कादिर नालो आहे, मोहम्मद हसन नालो आहे। जॾहिं मोहम्मद हसन ते पहुता त साईं ताज महमूद शाह अमरोटी ज़ारो क़तार रोइण लॻा। उन्हनि ॾींहंनि में साईं हसन शाह गुज़ारे वियो हो, दुनिया मां इंतकाल थी वियो हो, त साईं जन खे उहो ग़म हुयो। पोइ साईं ताज महमूद शाह अमरोटी रहमतुल्लाह अलैह असांजे परॾाॾे हाजी मोहम्मद हाशिम जी पुठी ठपी, ऐं पुठी ठपे करे चयईं त इहो मोहम्मद हसन असांजो आहे, ऐं असां हिन खे अॼु दुआ था घुरूं, ऐं इहो असांजी पती जो आहे, उते चई दुआ घुरियूं। अॼु ताईं उहो फैज़ साईं अमरोटी रहमतुल्लाह अलैह जन पंहिंजे नीगर साईं हज़रत हसन साईं जी यादि में मरसियो बि लिखियो, हसन जो हाल थियो हीणो अची रस या रसूल अल्लाह।
मां आयुसि तव्हां वटि जॾहिं हिंगोर जा पंहिंजी कचहरी थी त उते हिकिड़ो किताबु मां ॾिठो ग़ालिबन उन में इहो शायदि लिखियलु हो साईं मोहम्मद शाह जो। तज़कारे अमरोटी साईं महमूद शाह बुखारीअ जो किताबु आहे, थीसिस आहे हुनजी PhD जी, वतन जे आज़ादीअ जो इमाम। जी हा। गुफ़्तगू माशाल्लाह शानदार रही, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे वक़्तु ॾिनो। नाज़रीन, वल ज़िक्रुल्लाह अकबर, वॾे में वॾी शइ दुनिया में अलाह साईं जो ज़िक्र आहे। अला बिज़िक्रिल्लाह तत्मइन्नुल क़ुलूब, उन ई प्रचार सां, ज़िक्र सां क़ल्ब खे, रूह खे राहत थी मिले ऐं इत्मीनान थो मुयसरु थिए। ऐं ज़िक्र मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इश्क़ मुस्तफ़ा सां जॾहिं रंगिजी ऐं इंसान जे रूह में तहलील थो थिए, इंसान जो क़ल्ब उन अनवारात सां जो तजलियात माणे रोशन थो थिए, त इन जहिड़ी ज़िंदगीअ में लुत्फ़ अंदोज़ीअ जी ॿी का तसवुराती सोचे बि नथी सघिजे। अलाह साईं जे हुज़ूर में दस्तब दुआ आहियूं असां। दुआ जो वक़्तु आहे, सभु असां आमीन था चऊं त शल धरतीअ वासी सभु इश्क़ मुस्तफ़ा सां ऐं अलाह जे ज़िक्र सां वासी पवनि। सब्सक्राइब करियो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD इस्लामिक ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन ते क्लिक करियो।